म्हयन्याची तारीख 47ची पोरबेची ताणी बाबार्थान घालत्या पोळान सेवा केली देवाची सोबून रोपता काणी मोगाची कोंगोडच्या लोकांक चड म्हत्वाची आयज दोगी माद्री भांगरा उत्सव मनयतात खबर व्हडी खोशेची ते माद्रीचे नांव तुमकां सांगो कालचाक पोक्त आसा दिसपासां देवाची सेवा कोता ताच्या मोगान लासता सिस्टर इनोसेंट लोबोतीचे नांव भाव भयण माय पाय सांगाता भुरग्यापण जाले सांतीस देव तिच्या जल्माचो गांव सांतालेसाच्या मोठान देवाच्या मोगान पुरे कोता ती आपले मिसांव सांतालेसाच्या मोठान देवाच्या मोगान पुरे कोता ती आपले मिसांव सिस्टर इनोसेंट लोबो सांत स्टीव ह्या गांवांत सोलमान आयली वेरोनिका लोबो आनी सांताना लोबो हांची ती दोन मोगाची 8 जाणां मदली दोगांक देवाची सेवेक भेटयली सिस्टर इनोसेंट सांतालेसाच्या मोठान रिगली जाल्यार सिस्टर एस्तेफान हिणें सांकवाळे कोवेतांत वस्ती केली देवाची आनी पवित्र सोबेचे सेवेक ती मोगान आनी उर्बेन आपली जीण सारीत आयली दुसरे माद्रीचे नांव तुमकां सांगो कालचाक पोक्त आसा दिसपासां देवाची सेवा कोता ताच्या मोगान लासता सिस्टर बुल्गेरिया दी कोस्टा तिचें नांव भाव भयण माय पाय सांगाता भुरग्यापण जाले कारमोणा तिच्या जल्माचो गांव सांतालेसाच्या मोठान देवाच्या मोगान पुरे कोता ती आपले मिसांव सांतालेसाच्या मोठान देवाच्या मोगान पुरे कोता ती आपले मिसांव सिस्टर बुल्गेरिया डी कोस्टा गांवांत कारमोणची दोग भयणी आनी दोग भावाची ती भयण आपुरबाईची आवयचें नांव नातालीन डी कोस्टा आनी बापायचें हेनरीक जेजूच्या उल्या कान घेवन आनी सायबिणीची मसत घेवन पवित्र आत्म्याच्या बळान देवा सेवेक ती राजी जाली 17 जुलय 1971 वर्सा सांतालेसाच्या मोठान दोगांय सिस्टरी आपल्यो सासवत आंबोण्यो करून जेजूची लागशिली फाटलादारां जाली आदाराक पावतात हसत्या तोंडाची सेवा कोता मोवाल स्वभावाची तुमच्या पासत मागता देवान तुमकां आपल्या मोगान सदांच दवरची लागशिल्ली फाटल्या उदाराची सुची साली 50 वर्सांची सुच्या मोगाची जोडा मोगाची सेवी चाकरीची कालचा तुमची दोगांयची भांगरा उत्सवाची दोगांयकूय तुमकां आमी शाबासकी दिता सावत भलायकी तुमकां दिवूंक देवा लागीं प्रार्थना कोता बऱ्या वावराचेर देवान तुमची घालचे कुर्बेचे बेसांव तुमच्या मिसावाचेर सदांच तुमचेर देवाचो आशिर्वाद मागता तुमच्या मिसावाचेर सदांच तुमचेर देवाचो आशिर्वाद मागता